भाई महकते नहीं क्या हाय महकता फूलवा में सुगंध है नहीं क्या कलिया तो बड़ा महकता क्या पता चली जे फूल अच्छा है कि कली अच्छा है चलता ना होला तो मुखिया जीवा से पूछा था नहीं बताई जे फूल अच्छा है कि कली अच्छा लेकिन कलिया तो बड़ा महकता मदहोश हो जाता कली सूंघ के आदमी। अब किर जौन इंदिरा आवास के नाम जुड़ा गई जी तो 5 साल खातिर लोक हो गई 5 साल नया इंदिरा आवास में नाम ना जुटी जेकर जुट गई नु ओकर बूढ़ी अमर हो गई वो एकदम फिक्स हो गई। अब पहले के तो 1,40,000 1.5 लाख ले मिलत रहो अब किर 2.5 लाख रुपए इंदिरा आवास के मिलता नाव का सरकार बढ़ले बाटे बड़ी 1.5 लाख रुपया। अब बिहार में जो चुनाव बा तो औरी बुझ जाए कि खुद प्रणाम मुखिया जी आज फैसला हो कर रही तो कली अच्छा है कि फूल अच्छा है इधर ना है ना बदलत रहता मरते देखी नहीं इनका तमाशा एक आत्मा कर ली एक आत्मा है मैं देखी ना सुगंध नहीं के उतना जी है मैं हैकरा से ज्यादा सुगंध है मैं बात पगला गई बड़े का हमें सुगंध नहीं के अच्छा ये बताइए मुखिया जी वैसे एगो बात हमारा मन में उपटता पूछे के पूछी उठपटांग भूखे तो मत पूछिए ना ना तो जो बाबलिस तो पिटालिस एकदम ये बताई रो तो पढ़ल लिखल बानी अनपढ़ मुखिया तो है ना तो ये बताई है फूल अच्छा है कि कली अच्छा है देखिए शुरुआत देखिए देख ले फूल अच्छा है कि कली अच्छा हाँ हमारा मन में दुविधा बा रे कोनो भी फूल जौन बानो वो फुलाए के पहले कली रहेला अच्छा कली हाँ कली के कोढ़ी कहल जाला कोढ़ी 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 अच्छा आ उहे कोढ़ी हाँ अब बात सुनबे कि महक बेबो हाँ एक गो कमवा होई बताई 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 ना भाड़ ना होई तो सुगंध एगो बहुत ज्यादा मदहोशी छा जाता महाराज सुन लो जब पूछता रहता हाँ, सुन बताइए, लो बताइए। बात समझ हाँ बताई बताई तो कोनो भी फूल फुलाए के पहले कली रहेला जाना कि हमनी के भोजपुरी में कोणी को जा कोढ़ी भी कही न सब उहे कोढ़ी जौन बा जब विकसित होला बड़ा होला तो फूल बन जाला आ फूल जब बन जाई तो जौन फूल बा ज्यादा दिन ले ना टिकाऊ हो अच्छा 10 दिन 5 दिन रही अच्छा ओकरा बाद झड़ जाई अपने से झड़ जाई एकर अस्तित्व खत्म हो जाई तो ये हिसाब से तो हमार शरीनिया कली भइल जी हैं हमार मेहररुआ फूल भइल सुगंध नहीं क्या करे में एक एक रात घुमाओ दिल्ली का छारा छारा पहुंच गई एक कलिया तोर सारिन कली हो गई तोर बियाह नहीं क्या भइल तो कली ना भइल आ बियाह हो गइल तो फूल हो गई तो तोर मौगी फूल हो गई हाँ आ तोर सरेनिया माने एगो देखल जाता ये न भइल तो ते ससुरा सब जानते बारिश तो ये हमरे से पूछे अब तक कि फूल का होला महाराज ना मन बाप रे